तो का हाल बा भाई लोग, तहनी लोग के पता बा पावर स्टार एगो एड के प्रचार कइले बाने। तहन लोग के तब वीडियो देखिए ले लो, बोलो अगर नहीं खल लो देख ले तो लो एक बार देख लो। हेयर प्रॉब्लम एक नहीं हजार प्रॉब्लम। इंटरनेट सर्फिंग चरम में पहुंच गइल बा। हम बता दे तहनी लोग को कि पावर स्टार ऑडियंस खातिर हमेशा मेहनत करेले, हमेशा जीव जान लगा के मेहनत करेले। तब फिर से एगो एड के प्रचार कइले बाने, जौना एड के नाम है सेसा हेयर ऑयल, सेसा आयुर्वेदिक ऑयल और सेसा ओनियन भृंगराज ऑयल। अब देर मत। हम बता दे कि ई वीडियो जौन बाटे नो ग्रीन स्क्रीन पर शूट कइल बाटे, और ग्रीन स्क्रीन पर वीडियो शूट कइल बहुत मुश्किल बाटे। तो पावर स्टार ऑडियंस के खुश करे खातिर बहुत ज्यादा मेहनत करेले भाई। प्रेम दीवाना। तो भाई लोग बाल के प्रॉब्लम सॉल्व करे के बाद तब पावर स्टार पवन सिंह के प्रचार कल सेसा हेयर ऑयल के एक बार यूज करके देखा लो। अब देर मत करी, सेसा इस्तेमाल करी।